मच्छर के मारे गलनी बीचे में हमार नखुनवा फाट गए, ऐसा टूटल कि खूने बहे लगल, रुके के नामे ना लेत रहे। बहुत पीड़ा भइल, लेकिन आज के बाद से हम इतना बड़का बड़का नाखून कबो ना बढ़ाए। एगो नाखून के चलते हमारा सारा नाखून तुरे के पड़ल। भी प्रोसेस चलते रहे तले उन्हें से दोसर प्रोसेस होए लगा। अरे मनीम क्रीम वाला भैया आ गए रहलन हमारा गली में, उनकरा के खुश करेला हमने 3-3 गो आइसक्रीम खरीद लेनी सन। मम्मी के दे ले उठा के सिरप वाला आइसक्रीम। खुशी से बड़का डिब्बा ले रही खाए ला, जैसे ही खोला तरे तले होने से सिरप निकले लगा। पैसा लागल रहे तो सधावे के तो पड़ी। मार्केट से एगो रेखवा वाला लौकी उठा के ले आए रहे बागड़ा, आ ओकर मुंह सब बंदे रहे। हम ओकरा के जीवन दान कर दे, आँख नाक मुंह आ जीभ सब बना के रख दे। कोना बनैती तो सांस केंगली। आज बन रहे सब्जी में तरकता भरकता तड़का। बताइए सर, माइनस में कैसे सॉल्व होगा बताइए। नहीं, लाइट के यूज करते नहीं किसान, ले लेता 2-2 हजार।